अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार माया गजाला अबू यहाँ बिशारत सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बर। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ हफ़्ते जूं ब सरकारी मोकलूं ख़त्म करण जो ऐलान करे छॾियो। सरकारी ऑफिसुनि में हाणे सिर्फ़ु हिकु मोकल हूंदी। ऑफिसूं 10 वॻे बदिरां 8 वॻे खुलंदियूं। वज़ीर आज़म पारां पेंशन ऐं अजरत में वाध समेत अवाम खे रिलीफ फ़राहम करण लाइ कयल ॿिनि ऐलाननि ते बिना देर अमल दरामद कराइण जो हुकुम। शहबाज शरीफ़ जो चवणु आहे त सस्तियुनि शयुनि जी फ़राहमी में गफ़लत न कई वेंदी। हू अवाम जी ख़िदमत लाइ आयो आहे। हिकु लम्हो बि ज़ाया न कंदासीं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी वफ़ाक़ी काबीना जी जोड़ जक बाबति मुशावरत शुरू। वज़ीर आज़म जी अॼु इतिहादी जमायतुनि जे सरबराहनि अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी, पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, JUI सरबराह मौलाना फज़ल रहमान, BNP सरबराह अख्तर बेंगल, ख़ालिद मक़बूल सिद्दीक़ी ऐं ॿियनि सां मुलाक़ात जो इम्कान। मुलाक़ात दौरान वफ़ाक़ी काबीना जी जोड़ जक बाबति मुशावरत कई वेंदी। हुकूमती ज़रियनि जो चवणु आहे त बिलावल भुट्टो ज़रदारी खे परॾेही वज़ीर, नून लीग अॻवान राणा सनाउल्लाह खे वफ़ाक़ी घरू वज़ीर ऐं मरियम औरंगज़ेब खे इतलात खाते जो कलमदान ॾियण जो इम्कान आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ के वज़ीर आज़म हाउस पहुचण ते गार्ड ऑफ ऑनर पेश कयो वियो। शहबाज शरीफ़ 23 वज़ीर आज़म जी हैसियत सां मुल्क जूं ज़िम्मेवारियूं संभाले वरितियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चवे थो संदन पहिरीं तरजीह महांगाई ते ज़ाब्तो आणे अवाम खे रिलीफ फ़राहम करणु हूंदो। असां सभु गॾिजी पाकिस्तान खे अज़ीम मुल्क बणाईंदासीं। समूरनि मुल्कनि सां बहितर लाॻापा चाहियूं था। आज़ाद कश्मीर के वज़ीर आज़म सरदार अब्दुल क़यूम नियाज़ी खिलाफ़ बेएतमादी रिथ जमा कराई वई। बेएतमादी रिथ आज़ाद कश्मीर के अबूरी आइन के आर्टिकल 18 तहत दाख़िल थी, जंहिं कानून साज़ असेंबली के 25 मेंबरन जूं सहियूं थियल आहिनि ऐं समूरनि मेंबरन जो तालुक़ PTI सां आहे। पाकिस्तान में कंहिं हिकु सियासी पार्टी जो पासो न वठंदा। पाकिस्तान में क़यादत कहिड़ी बि हुजे, असांजे मौक़िफ़ में तब्दीली न ईंदी। अमेरिका कानून तहत इंसाफ़ जे असूलनि जी हिमायत करे थो। वाइट हाउस जी प्रेस सेक्रेटरी जेन साकी जो बयान चवे थी, जमहूरी पाकिस्तान अमेरिका जे मुफ़ादनि लाइ अहम आहे। आइनी ऐं जमहूरी उसूलनि जे पुरअमन अमलदारी जी हिमायत कयूं था। पाकिस्तान सां मुख़्तलिफ़ सतह ते सुठा लाॻापा आहिनि। पाकिस्तान जे अंदरूनी मामलनि ते बहस न कयो वेंदो। नेब जो चेयरमैन इमरान खान जे कब्ज़े में हो। हिकिड़ो हल आहे नेब खे ख़त्म करे अहलकारनि जो एहतिसाब कयो वञे। नेब ॿुधाए त केतिरा सियासतदान गिरफ़्तार थिया, उन्हनि वटां छा हथ आयो। जिन नेब जे अहलकारनि फुर लुट कई, उन्हनि जो एहतिसाब कयो वञे। नई हुकूमत मुद्दो पूरो कंदी। इमरान खान भले रोडनि ते फिरंदो रहे। अॻूणे वज़ीर आज़म शाहिद खाकन अब्बासी जूं इस्लामाबाद जी एहतिसाब अदालत ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हियूं। पीपल्स पार्टी पारां 15 अप्रैल ते 3 तलवार वटि जश्न निजात मल्हाइण जो ऐलान। सईद गनी जो चवणु आहे त नए वज़ीर आज़म पारां घटि में घटि उजरत 25,000 रुपया करणु ऐं पेंशन में वाध वारनि ऐलाननि जी आजिया कयूं था। इमरान खान जूं धमकी वारे ख़त जूं दावाऊं कूड़ियूं निकितियूं। आइन टोड़ण ते स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर ख़िलाफ़ कार्रवाई थियणु घुरिजे। तहरीक इंसाफ़ फ़ौज ऐं अदलिया ते बि इल्ज़ाम मणे रही आहे। छा PTI खां सवाइ ॿियूं सभु पार्टियूं गद्दार आहिनि? फॉरेन फंडिंग केस में साबित थी चुको आहे त इमरान खान खे इसराइल ऐं भारत मां फंडिंग थी।
पीटीआई अॻवाननि शहज़ाद अकबर ऐं शहबाज़ गिल एस्टाब्लिश्ड में नाला शामिल करण लाइ इस्लामाबाद हाई कोर्ट में चैलेंज करे छॾियो। ॿिन्ही अॻवाननि दरख़्वास्त में मौक़िफ़ अख़्तियार कयो आहे त संदनि ख़िलाफ़ को केस ऐं इल्ज़ाम नाहे, उन करे परॾेह रवानगी ते पाबंदी कानून ख़िलाफ़ आहे। अदालत खे इस्तदा आहे त परॾेह रवानगी ते पाबंदी ख़तम कराई वञे। ढोरो नारो ऐं भरपासर वारनि इलाइक़नि में गैस्ट्रो जी वबा ते ज़ाब्तो न आयो। गैस्ट्रो विगे ॿ मासूम ॿार फ़ौत विया। फ़ौतनि में फैज़ान शेख ऐं अनिला राजपूत शामिल। 50 खां वधीक मर्द औरतूं तोड़े ॿार गैस्ट्रो में मुब्तला। ऐं मदे जी वेझो ॻोठ मिर्ज़ापुर में पुलिस जी घरनि ते चढ़ाई, औरतुनि ऐं ॿारनि ते तशदुद। पुलिस घरनि ते चढ़ाई करे 6 ॼणनि खे गिरफ़्तार करे अणॼातल हंधि मुंतक़िल करे छॾियो।